राम राम संगी हो, जय जोहार। राम राम संगवारी हो, जय जोहार। मैं पूर्णिमा स्वागत करथों आप मन के एक नवा सीजी ब्लॉग में संगवारी हो। अउ आज हे हमर देवर बाबू के बर्थडे, जेकर बहुत ग्रैंड, हमर हिसाब से ग्रैंड सेलिब्रेशन होथे। तो वहीं जाए बर हमन होथन संगवारी हो तैयार। देखो जल्दी जल्दी एकदम अनन फनन में ये सब देखो, कुछ पता नहीं रहिस हे। चला संगी हो, आप मन बने रहिहा ब्लॉग में, आगे बहुत मजा आने वाला है आज के ब्लॉग में, तो आप मन जरूर बने रहिहा ब्लॉग में संगवारी हो। चल रहूँ जल्दी तैयार हो। हाँ जी। टाइम संगवारी हो, हो गए तैयार, चला निकलथन। आज संगवारी हो पहुंच चुके हैं। आवा चाची, आ गुड़िया बा, आ बेटा। अब तो पूरा होही बहन। नहीं बड़ा आवाज तो नहीं बड़ा टेंशन हो। दादी। To you. Party वार्टी खत्म, अब घर वापसी। आखिर देखा था तुम? ए, रजत, रजत, वो रजत। फोटो फ्रेम होही रजत के। अरे वाह, वाह, वाह। पेन अउ पेन और डायरी। अउ संगवारी हो, घर आते ही हमर बर्थडे बॉय तो आ नहीं रहिसे वापस, लेकिन मैं गिफ्ट खोले शुरू कर दिया संगवारी हो। अउ खोल खोल के देखत हूँ गिफ्ट, मतलब कि का मिले हे गिफ्ट में बोल के। और बहुत अच्छा अच्छा गिफ्ट मिले रहिसे, जो भी मिले रहिस तेन। और बहुत सारा लिफाफा भी मिले रहिस संगवारी हो, बड़े बच्चा है वो हिसाब से। आँखें देखा था कैसे भोगरिया, भोगरिया। लाल। बिहन्ना के राम राम संगवारी हो। रात के 1 बजे से चना के छोले सब्जी बनाते हैं संगवारी हो। कल बनाना रहे, लेकिन कल हो गए पार्टी, अभी बनाते हैं। वाह। और आज आप लोग काम करी देना भी। और संगवारी हो, 1000 सब्सक्राइबर पूरा होए के खुशी में मैं हाँ आज कुछ करे के सोचे हूँ। आप मन बने रहिए ब्लॉग में, आप मन ला आगे देखे बर मिलही ब्लॉग में का करे के सोचे हूँ तेला। तो आप मन जरूर बने रहिए संगवारी हो आगे ब्लॉग में। मिलते हैं थोड़ा देर बाद। संगवारी हो, जे सामान मैं मंगवाए हूँ, वो दे, बड़ ह गिर गए। उठाओ। संगवारी हो, जो मैं अपन 1000 सब्सक्राइबर पूरा होए के खुशी में जो सामान मंगवाए हूँ ना, ओला चला आप मन ला भी दिखात हूँ। चल देवी। अरे रे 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 रे। ओती मत रख जी। दे मेर, दे मेर। अरे भैया, नीचे रख दो, पकड़त नहीं वहीं से रख। दे मेर ले आए दे। हाँ। ईटा वीटा लाओ का? खाना नहीं। नहीं दिस तोर घर वाले मन कहते, नहीं होई। रोटी दिस, रोटी। रोटी, रोटी मीठे की सारा कर। मेरे पिया घर आए, ओ राम जी। कहाँ? तो संगवारी हो, बतात हे कोटना धोहंव कहिके। आगे के बात ला अब संगवारी हो कोटना में पहुंचे के बाद बतात हे। गाय कुत्ता मन के पानी पिए के संगवारी हो, काहे कि अभी गर्मी के दिन आ गए संगवारी हो, तो अइसना कोटना मोर ख्याल से हर कोई ला रखना चाहिए संगवारी हो अपन घर के बाहर। तो संगवारी हो, गर्मी के दिन आ चुके हे और गर्मी के दिन में ना इंसान हो कि जानवर हो, सबसे ज्यादा जरूरत ना पानी के लगथे संगवारी हो। तो मैं अपन घर के गली में रखे हवं कोटना, गाय मन के लिए पानी भरवामा संगवारी हो। गाय बस नहीं, सब जानवर पी सकत हे, बिल्ली कुत्ता सब पी सकत हे संगवारी हो। रोज साफ पानी डालहूँ, ये सोच के रखे हूँ। और कल छत में जाके रखहूँ संगवारी हो पानी चिड़िया मन के लिए। तो मोला ना ये करना बहुत वो लगत हे संगवारी हो कि यही करे जाए अपन 1000 सब्सक्राइबर पूरा होए के खुशी में। तो मैं कोटना मंगवाया हूँ संगी हो, मैं सोचेंव केक वेक काटे से ज्यादा बेटर है कि कोकरो लिए कुछ अच्छा करे जाए। तो मैं अपन साइड से ये करे हूँ संगवारी, कोटना रखे हूँ। देखो संगवारी हो, आप मन ला मोर ये आइडिया कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। और आप मन ला अगर ये आइडिया अच्छा लगिस होही त वीडियो को जरूर लाइक शेयर कर देहा। और चैनल में नया हो संगवारी हो तो चैनल ला सब्सक्राइब कर देहा। तोर दिमाग हो इसने से टूरिस्ट वाला, देखबे ध्यान से। दे भाई दे। हाँ। चल ले आ, मदद कर दे, थोड़ा मैं उठा के ते अंदर डाल दे। एहू ईंटा रख ना बगल में, तब तो उठाबो ना जी। ले एक साइड ले मैं धरहा तो उठ जाए। नहीं उठा सकबे एक साइड? चल ले, इसे नहीं उठा पाहूँ जी। ओती ला इसने नहीं उठाना, एती ला उठाबे तब बन। तो उठा न ओती ल तैं जी, दोनों हाथ से उठा। तो ईंटा कौन रखे? ये डल जमाना, ये इसने सोच जमाना जी। दिखा, रुक बनी सम। कहाँ झन जावे भुलौआ? हाँ। ओहो, काहे के अतका फोटो खिंचवा, तबो ले तो सब पूरे नहीं फोटो खिंचवा। ले जा पहर क्या पानी। हो गए तो वो कितना पानी डालना भैया? देखो संगवारी हो, पानी भर रहे। हाँ। सफा पानी लाए हैं पूरा। हाँ, सफा पानी। अबे गाड़ी के में हटा। ओरिजिनल, ओरिजिनल। क्या मतलब ओरिजिनल है, ओरिजिनल? लाइटिंग प्रॉब्लम बोलते हैं उसका। इतनी भी काली नहीं हो जो आप ओरिजिनल बोल रहे हो। और संगवारी हो, ये मेहंदी मैं एक खास रीजन से लगवात हूँ, जेन आप मन ला दूसरे वाले ब्लॉग में पता चली संगवारी हो। तो ब्लॉग वीडियो अच्छा लगे सोई तो लाइक शेयर जरूर कर दिया, चैनल में नया तो चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दिया संगवारी हो, इसने सीजी ब्लॉग देखे बर। और आशा करते कि आप मन ला मोर आइडिया अच्छा लगे सोई संगवारी हो, तो आइडिया के लिए एक लाइक तो जरूर बनथे। और मिलथन अगले वीडियो में संगवारी हो, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।